इन वीडियो में अस चैप्टर नंबर इलेवन न्यूट्रिशन जो टॉपिक डाइजेशन इन एमोबा पढ़ासी एमोबा में डाइजेशन जो प्रोसेस इंट्रोडक्शन आए एमोबा इज़ अ यूनिसर यू ऑर्गेनिज्म ऑर्गेनिजम विच बिलोंग्स टू प्रोटोजोआ एमोबा यूनिसर एक सैलोड़े जीव घड़े वो जानदार है यू क्योटिक होंगे इनो सैलो है यू है यू मीन्स ट्रू केरो मीन्स न्यूक्लियस जैमें ट्रू न्यूक्लियस हो जंहिं सेल में टू न्यूक्लियस हुजे उहो छा चुराइबो आहे सेल यू क्योरोटिक चाइबो आहे हीअ हिकिड़े सेल वारो ऑर्गेनिज़म आहे त हीअ छा आहे यू क्योरोटिक ऑर्गनिज़म जंहिंमें ट्रियूं न्यूक्लियस आहे मतिलबु जंहिंमें जेनेटिक मटीरियल हिकिड़ी मेंब्रेन में बंदि थियलु आहे हिन जे सेल में न्यूक्लियस मौजूदु हूंदो आहे त करे चवंदा हिन जो जेको सेल आहे हीअ जेको ऑर्गेनिज़म आहे यू क्योरोटिक आर्गेनिज़म आहे विच बिलॉन्ग्स टू प्रोटोसो आहे जेको तालुक़ु रखंदो आहे प्रोटोसो आहे असां वटि आहे ग्रुप आहे जो हीअ प्लांट्स ऐं ही एनिमल खां ई डिफरेंट हूंदा आहिनि यानी कुझु ख़ासि जेके हूंदियूं आहिनि असां प्लांट्स सां मिलंदियूं आहिनि कुझु एनिमल्स सां त एमोबा जेको आहे प्रोटोस असां सां थो रखे असां डाइजेशन प्रोसेस ॾिसूं एमोबा में एमबा में डाइजेशन प्रोसेस कीअं थो थिए हीअ फस्ट ईयर बुक जो हीउ डाइग्राम ई आहे एमोबा जेको आहे माइक्रोफिगस फीडर हूंदो आहे नंढनि फूड पार्टिकल्स ते नंढड़नि माइक्रोस्कोपिक ऑर्गॅनिज़म जीअं मिसाल बैक्टेरिया इन्हनि ते ई डिपेंड कंदो आहे इन्हनि ते फीड कंदो आहे तॾहिं करे चवंदो आहियां माइक्रोफिगस फीडर बैक्टीरिया बि जेके हूंदा आहिनि इहे यूनिसेलर हूंदा आहिनि या पैरामिशन इहो बि यूनीसेलर आहे एमोबा बि यूनिसेलर हूंदो आहे पर एमोबा जो जेको सेल आहे इन्हनि जी सेल खां वॾो हूंदो आहे तॾहिं करे एमोबा इन्हनि खे ईच कंदो आहे ॾिसो हिते प्रोसेस कीअं थींदो आहे डाइजेशन जो हीअ सेल आहे एमोबा जो ऐं फूड पार्टिकल मौजूदु आहे एमोबा जेकी आहे हिन पंहिंजी मैंब्रेन जे ज़रिए सेल मेंब्रेन जे ज़रिए इन खाधे खे अंदरु दाख़िलु कंदी हीअ जेकी सेल मेंब्रेन आहे फिंगर लाइक स्ट्रक्चर ठाहींदी आहे उन्हनि खे सीडो पोडिया चइबो आहे इन खे असां छा चवंदा हुआसीं सीडो पोडिया जेके डाइग्राम असांखे नज़र अचनि था जीअं जीअं फूड पार्टिकल वेझो ईंदो ईंदो जेके हीअ सीडो पोडिया जेके आहिनि हीअ जेके हीअ जेकी मेंब्रेन आहे हिन जी सेल जी जंहिंखे सीडो पोडिया जो नालो थो ॾिजे इहा ॿार मुंहुं कंदी वेंदी ॿाहरि मुंहुं कंदी वेंदी इन खाधे जे चौधारी ईंदी ऐं न हीअ जेको फूड आहे हिन फूड जेको आहे हाणे कप लाइक स्ट्रक्चर में जेका सीडो पोडिया जे ज़रिए ठहियो आहे उन में मौजूदु हूंदो कप लाइ हिकु स्ट्रक्चर में फूड मौजूदु हूंदो जंहिंखे असां नालो ॾींदा आहियूं फूड कप जो जंहिंखे असां नालो छाजो ॾींदासीं फूड कप जो ऐं पोइ हली छा थींदो त हीअ जेके सीडो पोड़ियारियूं जेकी टिप्स आहिनि हीअ जेकी चोटियूं आहिनि उहे हिकु बिना मूव कंदियूं ऐं आएं, ऐं पाण में मिली वेंदियूं मिली वेंदियूं त खाधो जेको आहे सेले में अंदरु दाख़िल थी पवंदो ऐं खाधो हिकिड़ी मेंब्रेन में बंदि थी वेंदो हिकिड़ी मैब्रेन में बंदि थी वेंदो जंहिं में खा जंहिं में खाधो हूंदो ऐं हुन सां गॾु वाटर बि मौजूदु हूंदो जंहिंखे फ़ूड वेक्यूल जो नालो ॾींदासीं जीअं हिते तव्हांखे हीअ स्ट्रक्चर नज़र अचे थी हिन में इहो फूड पियो आहे खाधो जेको ॿाहिरियों आयो आहे ऐं इन में वाटर बि मौजूदु हूंदो आहे त इनखे असां नालो ॾींदा आहियूं फूड वेक्यूल जो इनखे असां साॼो नालो ॾींदा आहियूं फूड वेक्यूल जो नालो ॾींदा आहियूं हिनखे त हाणे इन फुड इन फूड वेक्यूल सा लाइजोसोम यह सै ऑर्गेनल है इतने जी स्ट्रक्चर नजर अचन थी ना हम सर्गेनल है राइजोसोम सेल जो न्यूक्लियस है वो जो ऑर्गेनल है नंड़ा इन्हें लाइजोसोम चब है ये सै ऑर्गेनल जी इन सौजूदा जो कहक हे इन फूड वेक्यूल से मिला इन लाइजोसोम में हमें सेल ऑर्गेनल इन में इंजाइम्स होंगे जिनकी हाइड्रोलटिक इन्जाम चबा डायजेशन कराइंदा फूड फ़ूड जेको फुड वेक्यूल में मौजूदु आहे हीअ जेके सेल ऑर्गेनल आहिनि जिन खे असां लाइज़ोज़ोम था चऊं इहे हिन फ़ुड वेक्यूल जे चौधारी अटैच थींदा ऐं हिन लाइज़ोज़ोम मां इंज़ाइम्स निकिरंदा जिन खे हाइड्रोलाइटिक इंज़ाइम चइबो आहे इहे इंज़ाइम छा कराईंदा हिन फूड डाइजेशन कराईंदा इहे जेके हाइड्रोलाइटिक इनज़ाइम आहिनि खाधे खे ब्रेक कंदा डाइजेशन कराईंदा आहिनि लाइज़ोज़ोम में मौजूदु हूंदा लाइज़ोज़ोम फुड वेक्यूल सां फ्यूज़ थींदो ऐं लाइज़ोज़ोम खां इहे इंज़ाइम फूड वेक्युले ट्रांसफर थींदा आहिनि ऐं हीअ जेके इंज़ाइमा आहिनि इहे जेके इंज़ाइमा आहिनि इहे मुख़्तलिफ़ु पी एच वारे फूड ते कमु कंदा आहिनि असांजी किताब में रेंज ॿुधाए थो फाइव पॉइंट थ्री खां सॉरी फाइव पॉइंट सिक्स खां सेवन पॉइंट थ्री इन जी पी एच रेंज में हीअ इंज़ाइम्स वर्क कंदा आहिनि ऐं हिते डाइजेशन प्रोसेस जेको आहे कंप्लीट थींदो आहे जेको इन्हनि इंज़ाइम जे ज़रिए इहे इंज़ाइम किथे मौजूदु आहे लाइज़ो ज़ोम में मौजूदु आहे डाइजेशन खां पोइ छा कयो वेंदो आहे खाधे खे एब्ज़ॉब कयो वेंदो आहे हाणे जेको फ़ुड वैक्यूल आहे न फ़ुड वेक्युल हिते मां डाइग्राम छा पियो आहे हिन फ़ुड में इन फुड वेक्यूल में छा हूंदा आहिनि हीअ पार्टिकल्स हूंदा आहिनि हिन फ़ुड वेक्यूल मां केनाल्स निकिरंदा आहिनि रस्ता निकिरंदा आहिनि ज़रिए छा थींदो फूड खे सेल जे सेल जे साइटोप्लाज़म जे मुख़्तलिफ़ु हिसनि तां पहुचायो वेंदो आहे हिन कैनाल जे ज़रिए त इहो अमल छा चराइबो आहे एब्ज़ॉप्शन चोराइबो आहे एब्ज़ॉ एब्ज़ॉप्शन खां पोइ हूंदो आहे इसिमुलेशन हीउ जेको खाधो डाइजेस्ट जेको फूड आहे हीअ मुख़्तलिफ़ु साइटोप्लाज़म जे या सेल जे हिसनि में मौजूदु हूंदो त पोइ उते छा कयो वेंदो इनखे इस्तेमालु कयो वेंदो या त या त प्रोटोप्लाज़म ठाहिरायो वेंदो यानी सेल सेल जा जेके ऑर्गेनल्स आहिनि उहे ठाराया वेंदा उन फूड मां या त हिन खाधे खे हिन फूड खे ब्रेक करे एनर्जी हासिलु कई वेंदी त इहो प्रोसेस छा चढ़ाइबो आहे इस्यम्युलेशन इंजेशन में खाधो दाख़िलु कबो ऐं डाइजेशन में खाधे जी ब्रेक डाउन कई वेंदी ऐं एब्ज़ॉशन में खाधे खे जेको आहे जज़्बु कयो वेंदो उन हिसनि में मोकिलियो वेंदो जिते ज़रूरत आहे ऐं इसिम्युलेशन में छा कयो वेंदो इहो जेको खाधो आयो आहे उनखे इस्तेमालु कयो वेंदो या त स्ट्रक्चर ठाराइबी सेल जी या त एनर्जी हासिलु करबी इहो मतिलबु इहो प्रोसेस चाइबो आहे एसम्युलेशन ऐं ॿियो जेको अनडाइजेस्ट जो फूड आहे जेको अणहज़म थियलु खाधो उहो हज़म न थी सघियो ब्रेक न थी सघियो त उनखे हीअ सेल छा कंदो आहे इजन प्रोसेस ज़रिए इन इन अनडाइजेस्ट फूड खे ॿाहिरि रिमूव कंदो आहे

जो अस फूड पार्टिकल या खाधो जो को अंदर अस दाखिल किया तो ये सैल में अंदर खाद दाखिल तो इो अम साो रहाबो है एंडोसाइटोसिस जैसे सा शे दाखिली वो है एंडोसाइटोसिस एंडोसाटिस एंडोसाइटोसिस जरिए अंदर बॉडी में खाधो दाखिल अमल साहबो इंजेशन प्रासेस भी चव रहो इंजेशन प्रासेस इंजेशन पासेस एंडोसाइटोसिस जरिए सिले में ऐसू तो डायशन पोसेस धूँ ये थ्योरी जी लिखल है डायजेशन प्रासेस सोछो हि ये थ्योरी ने जगह लिख्य है ये किताब में ये लाइन बाय लाइन लिख्य है डाइजन प्रासेस पेरी नंबर पॉइंट है पेरी नंबर पॉइंट पोडी आर गिविन आउट इन दी डायरेक्शन ऑफ फूड फॉर्म अ कप लाइक स्ट्रक्चर आर फूड कप एमोबा जो वो सेल मेम्ब्रेन के जरिए खाधों अंदर दाखिल कहो है उन सेल मेंब्रेन में जेके फिंगर लाइक स्ट्रक्चर ठहंदियूं आहिनि जंहिंखे उनखे असां सीडो पोडिया चवंदा आहियूं ऐं खाधो जॾहिं अंदरि खाधो जॾहिं क़रीब ईंदो आहे मोबाइल जेके सीडो पोडिया जेके आहिनि कप लाइक स्ट्रक्चर ठाहींदियूं आहिनि जंहिंमें फूड पियो हूंदो आहे उनखे असां फूड कप चवंदा आहियूं नंबर सेकेंड पॉइंट आहे द फूड इज़ नाओ इनक्लोज़्ड इन स्पेयर फाउंड बाए दी मेंब्रेन कार्ड फूड वेक्युल हाणे खाधो जेको आहे हिकिड़े स्पेयर में बंदि हूंदो आहे जेको मेंब्रेन जो ठल हूंदो आहे जंहिंखे असां फूड वेक्युल चवंदा आहियूं हाणे जॾहिं खाधो अंदरु दाख़िलु थी वियो न उहो हिकिड़ी मेंब्रेन में बंदि थियलु हूंदो जंहिं में हूंदो ऐं वाटर हूंदो उन मेंब्रेन खे उन स्पेयर खे असां छा नालो ॾींदासीं फूड वेक्यूल जो नालो ॾींदा जंहिं मेंब्रेन में फूड ऐं वाटर मौजूदु हूंदो हाणे हिते जेको प्रोसेस आहे डाइजेशन जो उहो कंप्लीट थी वेंदो आहे ऐं नंबर थ्री पॉइंट आहे फूड वेक्यूल इज़ अटेचिड विथ लाइज़ोसोम्स कंटेनिंग हाइड्रोलाइटिक इंज़ाइन विच एक्ट वेरिएबल पीएच

इन रेंज ते ई कमु कंदा मतिलबु इन पी एच वारी रेंज वारो जेको खाधो या फूड जेको ईंदो उन ते ई एक्ट करे सघनि था उन ई डाइजेशन कराए सघनि था नंबर फोर पॉइंट आहे द फूड इज़ डाइजेस्टिड इन साइड दी फूड वैक्यूल इट इज़ सम्प्ड एस इंट्रासिलुलर डाइजेशन पोइ छा कयो वेंदो इन इंज़ाम जे ज़रिए फूड फूड वैक्यूल में अंदरु खाधे खे ब्रेक कयो वेंदो डाइजेशन कयो वेंदी त हिन खे चइबो आहे इंट्रासेल्युलर डाइजेशन छाकाणि त हीअ डाइजेशन सेल में अंदरि थी थिए त हिन खे चइबो आहे इंट्रासेल्युलर डाइजेशन ऐं मुआ में मतिलबु त कहिड़ी डाइजेशन थींदी आहे इंट्रासेल्यूलर डाइजेशन छो जो हिकिड़ो सेल आहे हुन में हिकिड़े अंदरु सेल में ई अंदरु खाधे खे ब्रेक कयो वेंदो आहे ऐं असांखे किथे थो ॿुधाए किथे फुड वेक्यूल जे अंदरु हिन इंज़ाइम जे ज़रिए हाणे खाधे जी ब्रेक डाउन कई वई डाइजेशन कंप्लीट थी वई त पोइ हीउ जेको फुड वेक्यूल आहे फुड वेक्यूल मां केनाल्स निकिरंदा आहिनि जंहिंजे ज़रिए खाधो जेको आहे साइटोप्लाज़म जे, जे, जे मुख़्तलिफ़ु हिसनि नो पहुचायो वेंदो आहे द डिफ्यूज़ुल फूड पाटिकल्स मूव इन टू कैनाल्स हाणे जेके डिफ्यूज़ुअल जेको फूड पाटिकल्स मतिलबु जेके डाइजेस्टिड हज़म थियल जेके जे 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 पाटिकल्स आहिनि खाधे जा उहे मूव कंदा आहिनि हाणे केनालनि जे केनालनि जे ज़रिए केनाल जेके हिन फूड वेक्यूम ठहंदा आहिनि ऐं पोइ उहे साइटोप्लाज़म जे हिसनि ना पहुचायो वेंदा आहिनि नंबर सिक्स पॉइंट आहे द फूड पार्टिकल्स देन डिफ्यूज़ इन टू दी डिफरेंट पार्ट्स ऑफ सइटोप्लम वियर दे आर इसमरेटेड इन फूड के मुख्तलिफ़ सटोप्लम हिस्सों पहुंचाया है जिथे उनके इस्तेमाल किया है। लास्ट पॉइंट है नंबर सेवन द अनडाइजेस्टेड फूड इज़ रिमूव्ड बाय द प्रोसेस ऑफ एक्सोसाइटोसिस अड़हजम थल खाधो अनडाइजेस्टेड फूड रिमूव कयो वेंदो आहे सेल खां ॿाहिरि कढियो वेंदो आहे एक्सोसाइटोसिस प्रोसेस ज़रिए एक्ज़ोसाइटोसिस प्रासेस छा हूंदो आहे जॾहिं सेल खां ॿाहिरि शयूं मूव कंदियूं आहिनि त उहो चोराइबो आहे एक्ज़ोसाइटोसिस हिन एक्ज़ोसाइटोसाइटोसिस जे ज़रिए ई अनडाइजेस्टिड फूड खे ॿाहिरि रिमूव करायो वेंदो आहे इहो टॉपिक जेको असां हिन वीडियो में डिस्कस कयोसीं जंहिंजो नालो हुयो डाइजेशन इन एमोबा इनशाला असां नेक्स्ट वीडियो में डाइजेशन इन प्लेन एरिया में पढ़ंदासीं जैडे तुम चैनल के सब्सक्राइब न किया है जो कोई ईगल अकेडमी के नाले से है चैनल के सब्सक्राइब कर थैंक यू